अस्सलामुअलैकुम मलगुरो परुन चनाब नगर के द जमीयत उलमा इस्लाम मशर मौलाना फजलुर्रहमान साहब खिताब करे दे इंतहाई पे गुस्सा क्यों द कादियानियानो सरा सरा खपल हुकूमत इंतहाई शदीद तनकीद निशाना गर्जवले दे मौलाना साहब वही ज़ औरमा ची यौ बल तरमीम रा रवान दे 27वीं आइनी तरमीम और द हगुई मकसद दा दे چې دغه تیر چې کوم ترمیم وشو په دغه کې چې د دوی کوم مقاصد هغه دوی حاصل نه کړل اوس کوشش کوي چې یو بل ترمیم راوړي او په هغې کې دوی خپل مقاصدو ته ورسیږي او په تیر ترمیم کې چې کوم د دوی هغه زهر هغه ته موږ ویستلی او کوشش دا کوي چې په دې ترمیم کې اوس هغه زهر دوباره دوی را انټر کړي او هغه پاس کې خپل مقاصدو ته ورسي. مولانا صاحب یعنی انتهایی په غصه کې دا خبره وکړه وای د چا غپلار به هم رانه دا ترمیم پاس نه کی وای موږ په سپریم کورټ باندې دباو واچو په هغوی هغه کومه فیصله چې هغوی کړې وه هغه موږ په هغوی باندې واپس کړه نو دلته په چا کې څه جرأت چې دا ترمیم به راوړي او موږ نه به پاس کړي او موږ به په دې اسمبلۍ کې ناست یو رانه پاس به کړي وای موږ په لاسونو کې بنګړي نه دی اچولي او نه لا په کورونو کې ناست یو په دې اسمبلۍ کې ناست یو او که داسې قسمه څه کوشش چا وکړو نو زمونږ شرافت او زمونږ چې کوم مفاهمت دی د هغې امید بیا موږ نه مه ساتئ دا حکومت به رانه بیا ونه چلوئ. हम यहाँ तक पहुँच गए हैं, अब हमने इससे आगे जाना है इंशाअल्लाह. कुछ मैं ज़रा थोड़ा सा चू चू सुन रहा हूँ कि कोई और 27वीं तरमीम आ रही है, जो इसमें नहीं हो सका वो किया जाए. तुम्हारा बाप भी नहीं करके दिखाओ जरा और फिर अपना हश्र देख लो कि तुम्हारा क्या हश्र किया जाता है. इस तरह भी आसान नहीं है कि आप आराम से कोई तरमीम लाएंगे और हम चूड़ियां पहनकर घरों में औरतों की तरह बैठे रहेंगे. ये भी नहीं होगा इंशाअल्लाह. कि जिन चीज़ों को हमने मुस्तरद किया और 26वीं तरमीम से निकाला उसे दोबारा किसी तरमीम के जरिए से इसमें मिलाया जाएगा और लोटों के वोटों से पास करोगे और फिर वो चलने देंगे हम.